दाई, चश्मा निकाल दे पूरा। देखत हे ठीक। चश्मा कहाँ रखा? दई हरे दे दे, तोर बहिनी छेड़त रिहिस तेन ना, दई हरे दे। साले, मेरी बहन को छेड़ता है। दांत, दांत तो निकाल। मुझे तड़पाती है, मेरे ख्वाबों में रोज आती है। साले ला जइसने घाम हे वइसने भूख। ले निकाल दो जी भाई। अब निरमा ला डाल के लिपट। अपन पी के आए हस, ओला नहीं बतात हस। चुपचाप रही, चुपचाप रही। तो वैसे तो लइका मन भी तीनों, तीनों वैसे। आन दे ले साले ला पानी भर में पोछा, ये पैसा कहीं तो निकाल ले। फालतू पैसा। दरुहा। अउ तोर भाई ह पीथे ते ह? मोर भाई नहीं पीवय, मोर भाई ह। वही सारा सिखो हे जाथा तन। वही हे। घर तोर लोग लइका, तोर घर, अउ ऊपर से तोर नखरा संभालना। दादा रे, नहीं हो सकय मोर से, मैं जात हूँ अपन मइके। हाँ, हाँ, तोर नखरा तेरे का नखरा? एकदम जागरूक। कुछ नखरा नहीं है। अरे जा। दरुहा। हाँ, जा, सब कर लेंगे हम। अरे निकल ना। साले रात दिन चलित दा, चलित दा। अरे निकल, हम ककरो से कम हन का जी? हैं? साले ला सब कुछ करेंगे, साला झुकेंगे नहीं। जात हूँ। निकल। निकल। साला हम झुकन नहीं गा। देखा था सर पावर ला। कभू नहीं आवे घर, घर जा, पिए मरे, संभाले अपन। चाय बना दो जी। हेलो, अरे चाय बना दो। कहाँ हे तोर दाई रे? तो गाँव गए हे। साले ला हमला दी पता नहीं होती गाँव रहेंगी। दीदी। जीजा मोला मारत रहिस, बहुत मारत रहिस, हो गे। ओखर तो आदत हे वइसे, चल, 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 चल। अब मत जाबे ओखर घर। दाई अउ भैया कहाँ हे बहिनी? दाई अंदर म खाना खावत हे अउ भैया अपन दोस्त मन के साथ म बंदूक लेके गए हवय। भैया ना दीदी, मत रो, हो गे ना। कत्ता रोबे? कहाँ पड़िस यार? देखबे मोर, देखबे। अरे, एक नंबर पड़िस भाई, वो देख गिर गे। देख। अरे नहीं गिरे नहीं, गोड़ाई ला पड़े हे। कैसे? उड़ के फेर। फेर उड़ा गे का? हाँ, हाँ, देख, हाँ। तो एक ट्राई करन थे। ए, दरुढ़ी साले ला। ये घोराय माढ़े दे पोतनी के साथ में हर काम ला ना, ये तो पूरा अधूरे कर दे, हर चीज ला, हर कामे के बात है। अरे बर्तनों धोना है मोहित जी, मतलब मोरे किस्मत खराब। ए दाई दादा मन नहीं सोचिन के एकर कर शादी करना है। यहाँ पे तो रांधा कूटा था वो बढ़िया, लाने रहा बहुरिया में तो रहेंगी। साले ला हर बात में परेशानी है। पापा, पापा, छुट्टी ले गए। हैं? छुट्टी। वो सेप्टिक चीज आवे? साले सेप्टिक बता रहे, सेप्टिक जा नहीं सकते। अब नहीं सहाय भाई, अब ना लेट जाए पड़ी। तमाशा है साले ला। सगरो करम करे के बाद अब जात हन लेहे। अब बैठे होई खात, घिउ के लोंदी चना के दार। हाँ? साले कामो भी पाई थी। एला देख ले। 7 साल हो गे सारा रस्ता म आना जाना करत, अभी तक तोर घर बने नहीं। वाह, तोर बहिनी के ओती रिसई। वाह, अइसना ना, भाई बहिनी बर मैं ताली बजाथंव पौवा मार के। बागमती, आइए यार, अरे नान कन बात में इमोशनल हो जाती हो। बागमती, बागमती, ए बागमती। अरे जीजा, अरे, हैं? फूलमती, तो दीदी भेज जल्दी। हम नहीं भेजन, अंदर में बैठ, पानी लेके आते हैं। अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, अंदर चल। ए ले जीजा पानी। हाँ। साले ला ससुरार के खाना अउ ससुरार के पानी एक खाना। काबर आए ससुराल मत आए रहिते, नहीं सुहावे तो तोला। लेकिन साली के मया म का करबे? काय? कहाँ हे तोर दीदी? कहाँ हे? काबर बताओ, कहाँ हे? काबर मारे पीटे बर? भैया कहाँ हे? भैया कहाँ हे? भैया कहाँ हे? भैया हा? हाँ। ओ कहूँ गए हो। देख तो दीदी उदी वही, अम्मा कहाँ हे? अम्मा हा ओती बर। अच्छा, बला के ला अम्मा ला, तो दीदी जल्दी तैयार करा। अम्मा, ए अम्मा, दीदी ले दे, जीजा ले बर आए हे। झंझट। का हो गया, नोनी? दीदी ला ले बर आए हे जीजा। अरे अम्मा, छोट छाट बात बर रिसा जाथे, कुछ नहीं भेजन बेटा, हमन अभी नहीं भेजन। अरे। अरे ओकर मोर नहीं ना अम्मा, कतको ना, कृष्णा करा नहीं छूटे। तो गाड़ी छोड़ दे, तो भेजूं, मोर बेटी भेजूं। अरे मैं छोड़ के आया हूँ। हाँ, तो लिखा पढ़ी दे भाई। लिखा पढ़ी चाहिए। हाँ, लिखा पढ़ी दे, बेटी। ये बता, आदमी साले हमन वकील बन गए, लिखा पढ़ी दे। क्या करे? लिखा पढ़ी दे। नहीं, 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 नहीं। तो जाना है कि नहीं जाना है? नहीं जाऊँ मैं। तैयार हो भाई, ओती लइका उइका मन दाई दाई कहिके चिल्लात हे, सब साड़ी पहिरो कर बर, दाई बना। नहीं जाऊँ मैं, नहीं जाऊँ। चल, चल, तैयार हो तुरते। नहीं जाऊँ मैं। तोर बड़े भैया कहाँ हे नोनी? वो तो ओकरे बात तुमन करथा। हाँ, तो ओकर भी हम नहीं भेजन, नोनी अब चलही, ओकरे चलथे, हमन नहीं चलय। बड़े भैया आवत हे। वो आई साले हो जाए, बिहाव करके लेबू। हाँ, तो ओकर भी नहीं भेजन, तो राम पे दूसरा चीज। नहीं, बस नहीं जाए, तो झन जाबे वाले। मैं मार खा जाऊँ। हाँ, पक्का कौन मारे तोला? मारे। नहीं मारथस। एक हाथ नहीं छुए हूँ मैं, एक हाथ नहीं छुए हूँ। चल, बाहर में तुरंत आ। एती तेती के 12 प्रकार के फांदा। चल, चल बेटा, तो घर में लइका मन जंजाल होथे। मैं नहीं जाऊँ। चला बैठ ना। नहीं जाऊँ। चल तो चल, रिस नहीं करे भाई। चल, चल। नहीं जाऊँ। नहीं जा। अच्छा, कैसे नहीं जा, मैं अभी देख लेता हूँ। तोर दाई के दमांद आंव मैं, तोर ददा के दमांद आंव मैं, तोर भाई मोर सारा ए, तोर बहिनी मोर सारी ए। ए तोर भाई के बेटा ओ, मोला फूफा कहिथे ना, अउ तोर दीदी के बेटी ओ, मोला मौसा कहिथे ना। ए तोर भाई के बेटा ओ, मोला फूफा कहिथे ना, अउ तोर दीदी के बेटी ओ, मोला मौसा कहिथे ना। चल बैठ जी, चल जल्दी बैठ। जाबे कि नहीं जाबे, तेला बता पहले सीधा। नहीं जाऊँ, नहीं। अब साले ला आने बनाए चल पड़े, एकर चक्कर हे, छोड़ा। खवा पिया बनैया। ए, भैया। छोटे, कंधा नहीं क्या? भैया। अरे, 1-1.5 घंटा हो गए, तोर बहनी तो रिसाए यार, नहीं जाते, तोर खार भात खाता घर नहीं हो। कैसे डोरी? भेज भाई ओला। दूसर बनात हो भैया, कहत हे त नहीं जाऊँ। ये टाइम हो जाथे, गौंटिया कैसे करिहा? ले भेजा भाई जल्दी। ठीक है, ठीक है। चल जी। लेके आ मोटरी तो। भेज भैया, भेज, भेज। सुस्की उसकी जोर दिया दाई। नहीं हे बेटा, अभी बाद में जोरना हे। हाँ, जा। चेता देव भैया ला, चेता देव। छोट छाट बात में नाराज होत रहिथे। लइका में तो दाई, बढ़िया सुघर राखबे त ना, असने दारी तो भेजबेच नहीं करन पंचायत भी ना भैया। सुघर राखबे। तोर मोर मया प्रेम बने रही हो, त दाई ददा मन से का लेना देना हे, अब तो हमर अलग दुनिया हो गए। छोट छाट बात में रिसात रहिथस बाई तहूँ। जा बैठ। बारा नहीं सुनना हे, है ना? नहीं सुना मालिक, छोट छाट गलती ला हमरो क्षमा करे करा। एके दारी बंदूक धर के देखावत हूँ, आ दूंगा। ले दाई, जा खानो। जा। ये तोर भाई हे गुंडा उंडा टाइप के का? चल दो तू चुपचाप। सारा दिन भर। छत्तीसगढ़ सीजी कॉमेडी आरंभ भाई से थोड़ा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मोर नाम आरंभ पाटिल हे और हमर एक छोटा सा चैनल हे आरंभ यूट्यूब शॉर्ट के नाम से। एमा बढ़िया बढ़िया हमन वीडियो डालत रहिथन। और आज हमन पारिवारिक वीडियो करे हन, जे वीडियो के नाम हे तोर दाई के दमांद। एमा कुछ पारिवारिक के अच्छा कॉमेडी टाइप के हे, बढ़िया से बढ़िया। एला देखिए, बिल्कुल एकदम बहुत अच्छा वीडियो हे। लाइक सब्सक्राइब जरूर करिए, अच्छा लगही त। त बोलो जय छत्तीसगढ़।